नमस्कार दोस्त लोग, गर्मी के मौसम आ गईल बा। आए हम मौसम में हमनी के सामने एगो बहुत आम समस्या बा, डिहाइड्रेशन। कई बेर हमनी के अपना रोजमर्रा के काम में इतना व्यस्त हो जानी जा कि हमनी के इहो पता ना चलेला कि हमनी के पूरा दिन पानी पियले बानी जा कि ना। बाहर के धूप, पसीना, गरम हवा, ये सब मिल के हमनी के देह से पानी निकालेला। एहे से डिहाइड्रेशन के असली खतरा शुरू होला। शरीर में पानी के कमी के चलते हमनी के चक्कर आवे, थकान, सिरदर्द, मुंह सूखल अवुरी बार बार दिल के धड़कन जैसन समस्या होखे लागेला। इस सब डिहाइड्रेशन के छोट छोट संकेत हा जवना के हमनी के अनदेखी क देनी। लेकिन अगर ध्यान ना देहल गईल त इस समस्या बढ़ हो सकता। यही से हमनी के पानी के सेवन के जांच करे के एगो आसान उपाय बतावत बानी जा। मेडविकी के एम आई ड्रिंकिंग इनफ वाटर कैलकुलेटर। एक कैलकुलेटर के मदद से आप आसानी से जान सकतानी कि आप रोज जवन पानी पियत बानी आपके शरीर खाती सही बा कि ना। कैलकुलेटर के लिंक डिस्क्रिप्शन में दिहल गयल बा। ऐसे एक बेर ओकरा पर क्लिक करी आ कैलकुलेटर के इस्तेमाल करी। हमनी के शरीर के हर छोट बड़ काम खाती पानी बहुत जरूरी होखेला। ये हमनी के त्वचा के स्वस्थ राखेला, पाचन में सुधार करेला, शरीर से विषाक्त पदार्थ के दूर करेला, अवुरी संगी दिमाग के सक्रिय राखेला। जब पानी के कमी होखेला त इस सब चीज धीरे धीरे खराब होखे लागेला। यही से हर उम्र के लोग के ये जानल बहुत जरूरी बा कि उनका शरीर के कितना पानी के जरूरत बा। त दोस्त लोग, गर्मी में डिहाइड्रेशन के बिल्कुल हल्का में मत ली। मेडविकी के एम आई ड्रिंकिंग इनफ वाटर कैलकुलेटर के आजमा के पानी के सेवन के बारे में सही जानकारी पाई। अपना परिवार के ख्याल राखी। आए तरह के जानकारी भरल वीडियो खातिर चैनल के सब्सक्राइब करी। अगला वीडियो में मिलब, तब तक हाइड्रेटेड रही, खुश रही।